हम नया नया गावना नया तकिया बिछावना नया चोली के खोली तू बोला मना ना मना ओ ना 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 पंथों के चिल्ले बा घोर बनी बाल खाइए नहीं क्या बात रुक रे Oh no! चलते हैं अरे कहाँ थे तोर? अरे साला अरे दो कलर के जूता Oh no! अरे तोरा ये तो नहीं के बुझात कि जल्दी जल्दी में होई दो कलर के जूता पहन ले बड़ी एगो एयरटेल एगो नोकिया बदल ले 500 तो बढ़िया पहन ले बड़ी भाई जूतवा दो कलर के पहन ले बड़ी लोगवा देखी त का कही जो बदल ले तीनों साफा के साफा फेंकुए रह जेबे तोरा बुझात नहीं खे इ नवका साल के नवका स्टाइल ह यही सब से नु भीड़ भाड़ में आदमी सब के अलग दिखेला ए मर्द केरा इहो कोन स्टाइल हो ई कोन फैशन हो हैं और हाना सच पूछन तू सही में तू पाकाटी नहीं है हीरो लागत है ठीक बा आ चल तोरा हाना के तू चुटिया बनावे हैं देख भाई हां बोलो बोलो ना बोलो ते ही बताओ हाँ। पहले के मर्द कोनो चोटी बांध के घूमत रहे ना अब के लोग के घूमत देखले बारे की ना हां देखले बानी लोग घूमेला ते ही बताओ पहले पहल क्यों न क्यों स्टाइल ते दिली हो की हां यार सही वही लेखा है 2 मील के जूता वाला स्टाइल कबो ना कबो तो हिट हो ही जाए आ यही स्टाइल से हम यूथ आइकन बने जाए अब आइल कुछ समझ में अब हम चलिए नया साल मनावे चल ई करे दुगड़ा के जीबे दिमाग भइल ही नहीं खे